हाँ, हाँ, चल इहाँ बइठ। अउ शांति से बइठहू, नइ त पिछवाड़ा ल मार के लाल कर दूहूँ तुँहर। हव, हव साहब, बिल्कुल। कहाँ ला के बइठा दिस यार, इहाँ एसी फेसी कहींच नइ हे। ए भाई, ए, अभी तोला चेता गिस, तोला समझ नइ आइस का यार? माल घूमे बर आ हस का, जेम तोला एसी फेसी चाहिए? मैं तोर से कुछु पूछेंव का, जेम फालतू ज्ञान मत बांट। अरे, अरे, थोड़कुन शांत बइठो यार, काबर सबला मार खवाए बर तुले हस? कस भाई, तोला एसी के हवा खाना रिहिस त काबर फालतू में लफड़ा करके इहाँ आ गे? अरे अब काला बताबे गा, दरअसल बात हरे लॉकडाउन के। हम लाए रहेन कुकरी, का होइस कि सब झन मन गोठियाए लग गे कि कुकरी खाए से कोरोना वायरस होथे कहिके। त सब्बो कुकरी ल मार डरेस का? नाही बे, पहिली बात ला सुन ले। मैं हा कुकरी ल धर के गेंव चौक बेचे बर। हाँ, तभे पुलिस ह धरिस होही। पहिली बात ला पूरा सुन ले, तोरई मुंह के, बीच में बात ला काट देथस। त चुपचाप बइठ ना रे लइका। ए भाई, ले बता, बता, तहन का होइस? तहाने होइस का, एक झक दरवाहा आ गे। अच्छा, तहाने? तहाने का, दरवाहा सन लड़ई झगड़ा खेरिस होही। अबे चोटई, लड़ई झगड़ा नी करे हों, टपका के आ हों, टपका के, समझ गेस? अरे दादा, लागत हे बहुत बड़े गुंडा हरे। अबे खुसुर फुसुर का करत हस? कुछु नहीं, कुछु नहीं गुंडा भाई। अबे इसने डरपोकना मन कस कइसे बइठे हस? पुलिस वाला मन से डरथस का? गुंडा भाई, आप मन तो बइठे हो। अबे मैं पुलिस वाला मन से नी डर्रांव, समझ गेस? देख अभी कइसे मजा लेथों। अरे अरे गुंडा भाई, काबर फालतू में पंगा लेवत हो? साहब भड़क जही त बूता बना दिही। बबा ते हा बहुत बड़े हरस फट्टू, ते बइठे बइठे देखत रह। सही बतावत हों काका, ये सब्बो झन ला पिटवा के रही। साहब, ए साहब। का होगे बे? तोला चुपचाप बइठे ल केहेंव ना। साहब, अब्बड़ जोर से इक्की लागत हे। धुर रे, इक्की लागत हे। चुपचाप बइठ, नहीं मार मार के तोर बूता बना दूहूं। साहब, अब्बड़ जोर से लागत हे का, पेंट में निकल जाही तइसे लागत हे। चल बे, चल। देखे बे, कइसे इक्की के बहाना करके घूम फिर के आ गेंव मैं हा। रुक, देख अभी अउ कइसे बिलहोरत हों। गुंडा भाई, फालतू फालतू के पंगा मत लेव, साहब के मुड़ी खसक जाही। चुप बे, डरपोकना, ते चुपचाप बइठ के देखत रह। साहब, ए साहब। अब का होगे बे तोला? साहब, अब्बड़ जोर से दुक्की लागत हे। साला 2 मिनट नी होय हे आय, अब कभू इक्की लागत हे, कभू दुक्की लागत हे। रुक, तोला त अभी बताथों मैं हा। कइसे स्वाद आगे? करवा लेस ना बेइज्जती। साहब, ए साहब। का होगे बे? तहूं ल चाहिए का गोजा पानी? नहीं, नहीं साहब, मैं त अतका पूछत रहेंव, ए भाई साहब का कारनामा करके आहे? हमन कर तो कहात रहिस कोला टपका के आहों कहिके। कस बे लबारी, टपका के आहस बे? साले मंदिर में जूता चोरावत पकड़ा हे। सुअर कहीं के, इहाँ के बड़ा दादा बनत हस। रुक, तोला त अभी अउ दू चार ठो।